नोनी, ए! काय बाबू? तैयार हो जा बेटी, तोला लड़का वाला मन देखे ला आथे रे। बस बाबू बस, तैं जानथस गा मैं रोहन से प्यार करथूं, ओकरे से शादी करहूं करके। एक रापट दूहूं ना, तरिया पार में मिलही तो रोहन वोहन जो भी हे, समझे ना? तरिया पार में? कतका बेर बाबू? बैगन। मैं धर के लेग देथूं, समय पूछथे मोला। दिमाग खराब मत कर, जल्दी से रेडी हो, नहीं तो मोर से बुरा कोई नहीं होय, सब बतात तोला। अरे, अरे, आओ बाबू, आओ, बैठो। अरे नोनी, चाय लेके आ रे। भाई, झोला दे बेटी। अबे साले। त ये बता बाबू, तुमला पसंद हे कि नहीं हमर नोनी ह? लड़की मोला पसंद हे गा। ये लड़का ला बता देथों दूसरा से प्यार करथों करके। त नोनी वोनी तो पसंद आ गे बाबू तोला, ठीक हे। वैसे तुमन मन के कमाई कैसे कमात हो गा तुमन मन? का हे तुमन मन के इनकम? छोटे से फैंसी स्टोर हे, आ जाथे महीना 50,000 रुपया। 50,000? 50,000? बाबू, एकरे से शादी करूं गा, मोला लड़का पसंद हे बाबू, अभी कर दे शादी ला, मैं सांझ के नस काट के मर जाहूं नहीं ते मैं। नहीं, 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 अभी करवा दो। हाँ, अभी करवा, मैं नहीं जानूं गा। आ बेटी, अभी करवा दो। एला लेके तुरंत जाओ धान के। मोर मुड़ी के टेंशन खतम धान। लेके जाते हैं।